समय भी मूर्ति मिल जाती है। हाँ। फिनिशिंग क्लियरिटी बहुत अच्छा है। तो देवकर में कहाँ पास रखे भैया मूर्ति? चौक में। अच्छा। जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के नंद कुमार, बहुत बहुत स्वागत है। और जो है मूर्तिकार शिवाराम जी के आप मन ला ब्लॉग पहली डाले रहे हों, ओमे आप मन देखे रहे हो मूर्ति जो है व्हाइट कलर लगे रहिस, अभी पूरा कलर हो चुके है। और ये वाला मूर्ति आप मन देख सकते, ये वाले जो है पहली रहिस हे और ये ला कपड़ा पहनाए जाही और अभी रेडी बचे है, कुछ कुछ काम अउ बचे है। और ये वाले अभी देखो, ये भैया बनात है और आगे ओती और है, तो अभी आप मन ला पूरा दिखा दूँ। ये वाले जो मूर्ति संगवारी हो, आप मन देखे रहे हो, मूर्ति जो है रेडी नहीं हो रहिस हे और ऊपर में भगवान नारायण और गणपति जी और गण, ओकर बाद ही ये तरफ छोटे से चूहा वाले रेडी होवत हे और अभी ये ला पेंटिंग करत हे भैया मन हा। रेडी होने वाला है मूर्ति पूरा। और ये जो मूर्ति मन रेडी होही, फिर आजे चले जाही, कुछ कुछ मूर्ति कल जाही। तो संगवारी हो, कुछ कुछ ला फोटो के द्वारा आप मन ला दिखाऊं कि कौन कौन से मूर्ति जो बने रहिस हे। तो अघोरी वाले जो बने हुए हैं बाबा जी के, अभी भोलेनाथ जी के बहुत बोलबाला चलत हे। तो अघोरी वाले गणपति जी बने हुए हैं और जबरदस्त लगत हे। कमेंट करके बताओ कैसे लगत हे, मूर्तिकार भैया ला बताबो हम। ये वाली मूर्ति भी रेडी होवत हे और बहुत ही सुंदर सुंदर मूर्ति बने हुए हैं। भैया मन बनात हे, जो है मोर के पंख होथे वैसी, और पेंटिंग चलत हे। अभी ये मूर्ति मन चले जाही संगवारी हो, तो बहुत जल्दी आ चुके हों। और हाथी वाले जो है रेडी होवत, डेकोरेशन चलत हे एकर, जो है आँखी खुल चुके हैं और पूरा मूर्ति रेडी है। और ये पूरा डेकोरेटेड अभी एला करे जात हे, स्टोन लगाए जात हे। पूरा होगे रेडी। और अभी आप मन देखो मूर्ति ला और कमेंट करके बताहू। ये भाई मन देवकर से आए हवे, आप मन देवकर के हो ना? लगातार देवकर वाले मन कतेक साल से लेगत हो भैया? तीसरा साल है। और माता रानी भी लेगथो ना? माता रानी बड़े मन। अच्छा, बड़े भैया मन लेगथे। तो यहाँ के मूर्ति अच्छा लगथे गणपति जी? बहुत प्यारा लगता है, समय भी मूर्ति मिल जाती है। हाँ। फिनिशिंग क्लियरिटी बहुत अच्छा है। तो देवकर में कहाँ पास रखे भैया मूर्ति? सुभाष चौक में। अच्छा। सुभाष चौक गणेश उत्सव समिति में। हाँ। बीपारा देवकर। और एकर अंदर वाले कौन सा मूर्ति? बीपारा। यानी दो मूर्ति ले जात हो आप मन। अच्छा। और यहाँ के मूर्ति में कोई कमी वमी तो नहीं रहे ना? कुछ कमी नहीं भाई, जो भी लगथे ना, कमी बोलथन, भैया मन तुरंत कंप्लीट कर देथे। और जैसे भैया मन के मूर्ति बनाथे, वो कैसे आप मन ला पता चलिस हे? तो भैया मन मूर्ति लेके गे रिहिस हे, हाँ, हाँ। रहिथे पहचान के, अच्छा। अपन जगह शीर्षा में। हाँ, हाँ। गाँव, पहले मामा गाँव ओखर देवकर है, ओखर जो पता चलिस हे, तब हमन यहाँ आए। अच्छा, रवि भैया। रवि। हाँ, तो रवि के द्वारा यानी पता चलिस हे। और अभी आप मन ला हर दरी यानी सही तरीका से मूर्ति मिल जाथे। अच्छा, तो चलो, अच्छा है भैया। भी रेडी हो चुके हैं और ये वाले अभी जाने वाला है मूर्ति, गाड़ी आ चुके हैं और बहुत ही सुंदर लगत है। शंकर जी के जो शिवलिंग होथे वो रेडी हो चुके हैं और ये जो है अघोरी के साथ जाही और ओती अस्त्र शस्त्र बोले जाए जो गणपति जी पकड़थे वो मन भी रेडी है। तो संगवारी हो, ये रेडी हो चुके हैं गणपति जी महाराज और इतना सारा सूंड विशाल वाले, बहुत ही सुंदर मूर्ति है। गणपति जी जात हे देवकर के, एक मूर्ति निकल चुके हे और अभी निकालत भैया मन हा। स्वामी की, मूसक राज की। अरे हो, ब्लॉग यहीं तक है और नेक्स्ट ब्लॉग और आही, बहुत लंबा ब्लॉग है, तो लगातार ब्लॉग आही, पूरा मूर्ति के ब्लॉग बनाहूँ। ऐसे मूर्तिकार जो है जेवरा सिरसा के प्रसिद्ध मूर्तिकार है चेवाराम सार्वे। और आप मन ला अगर मूर्ति बनाना रही माता रानी, दुर्गा या अन्य देवी देवता के, तो जरूर कमेंट करहू और डिस्क्रिप्शन में मोबाइल नंबर दे दिया जाही। राम राम, जय।